नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। थौं मिति 2078 जेठ 10 गते सोमबार, भगवान बुद्धया 245 क्वःगु जन्मदिवस, 250 क्वःगु बोधिज्ञान लाभ दिवस व 2565 क्वःगु महापरिनिर्वाण दिवस। थ्व स्वंगू संयोग चूलाःगु पावन दिं स्वांया पुन्हिया लसताय् जुयाच्वंगु साप्ताहिक धर्मदेशनाया न्यान्हुया दिंस सकसित लसकुस यानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकामि मिला शाक्य। बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतः नं थौंस्यां 50 दँ न्ह्यवः बुद्ध जयन्तीया पाः काःगु खः। स्वर्ण जयन्ती हनेदुगु झी सकलया निंतिं अतिकं हे लसताया खँ खः। झीगु थुगु धर्मदेशना नेपाः च्यानल, नेपाः च्यानलया फेसबुक लाइभ नापं मोबाइलय् स्वयादी फइ खःसा बोधि टिभी, बोधि टिभीया मोबाइल एप, गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकस छिकपिन्सं लाइभ स्वानादी फइ। नापं जुमय् नं लाइभ स्वानादी फइ। झीगु जुम आइडी खः 86066410162। हाकनं छकः 86066410162। झीगु पासकोड खः 2565। झीगु पासवर्ड खः 2565। छिकपिन्त छुं न्ह्यसः या जिज्ञासा दःसा जुमय् मेसेज नापं फेसबुकय् कमेन्ट नं यानादी फइ। झीसं ज्याझ्वःया अन्त्यय् छिकपिनिगु खँ वसपोल भन्तेयात न्ह्यब्वयेगु जुइ। हाकनं छकः छिकपिन्त लसकुस यासें ज्याझ्वःपाखे न्ह्यावने। अंगुत्तर निकायलय् धयातःगु दु, धर्मदेशना न्यनेबलय् झीसं स्वता खँ लुमंकेमाः। न्हापांगु धर्मदेशना बांलाक श्रवण यायेगु। निगूगु खँ न्यनागु धर्मदेशना लुमंकाः बांलाक चिन्तन मनन यायेगु। अले स्वंगूगु खँ खः न्यनागु धर्मदेशना बिचाः यानाः जीवनय् छ्यलेगु। छलपोलपिन्त नं थुगु खँ बिचाः यानाः धर्म श्रवण यानादीत इनाप नापं भलसा नं कयाच्वना। थौं बुद्ध जयन्ती धइगु छु खः लेसा, छाय् हनाच्वंगु, छाय् हनेमाःगु, अले गुकथं हनेमाःगु खः धइगु विषयय् धर्मदेशना जुइत्यंगु दु। धर्मदेशना श्रद्धेय भिक्षु पन्यासारपाखें जुइ। वसपोलया छतःचा म्हसीका न्ह्यब्वये। वसपोल भन्ते 1989 एडिस श्रीलंकाय् वैशाख पूर्णिमा खुन्हु प्रव्रजित जुया बिज्याःगु खः। वसपोलं उपसम्पदा 2002 एडी श्रीलंकाय् जूगु खः। वसपोलं 21 दँ न्ह्यवः बीए, एमफिल पेरादिनिया युनिभर्सिटी श्रीलंकाय् यानादीगु खः। धार्मिक अध्ययनया क्रमय् वसपोलं धम्माचर्य व त्रिपिटक विशारद श्रीलंकाय् अध्ययन याना बिज्याःगु खः। वसपोल भन्ते थौंकन्हय् सुमंगल विहार बौद्ध संघया उपाध्यक्ष, अखिल नेपाल भिक्षु संघया कार्यकारिणी सदस्य, नापं परियत्ति शिक्षा पाठ्यक्रमया संयोजक, नापं थीथी संघ संस्थाय् संलग्न जुया बिज्यानाच्वंगु दु। वसपोलं परियत्ति शिक्षा विश्व शान्ति विहारपाखें अनलाइन शिक्षा बिया बिज्यानाच्वंगु दु। नापं अभिधर्म व सतिपट्ठान विषयस विपश्यना धर्म कीर्ति विहारपाखें अनलाइन स्यनेगु कनेगु याना बिज्यानाच्वंगु दु। थौंयागु ज्याझ्वःस वसपोल भन्तेयात धर्मदेशनाया अध्यक्षता नापं छलपोलपिं सकसित लसकुस यायेया निंतिं बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतःया कोषाध्यक्ष भाजु रमेश महर्जनजुयात इनाप यानाच्वना। क्षमा फ्वनाच्वना, वसपोल भाजु राजेश महर्जनजुयात इनाप यानाच्वना। ज्याकःमि मय्जु मिला शाक्ययात सुभाय् दु। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। थौं मिति 2078 जेठ 10 गते सोमबारया दिनसं कार्यक्रमसं लसकुस नापं हनाबना यानाच्वना। भगवान बुद्धयागु 2645औं जन्मदिवस, 2610औं बोधिज्ञान लाभ दिवस व 2565औं महापरिनिर्वाण दिवस स्वंगू संयोग चूलाःगु पावन दिं स्वांपुन्हिया लसताय् जुइगु धर्मदेशना ज्याझ्वःसं न्ह्यानाच्वंगु थौं न्यागूगु दिन खः। हलिमय् न्यंकं वयाच्वंगु महामारी कोभिड-19 यागु देशं याना वयाच्वंगु विविध किसिमया र्‍याली सभाया याये मजू जूगुलिं थुकिगु याये मजू जूगुलिं थुलि गुइत त्वाःपाखें जुम मार्फत विविध कार्यक्रम यायेमाःगु जुल। नापं जुम मार्फत न्ह्याना वयाच्वंगु थ्व ज्याझ्वःसं विभिन्न टिभी च्यानल, फेसबुकपाखें ब्वति कयादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि व्यवस्थापक कमिटीया कोषाध्यक्ष राजेश महर्जन नापं गुइत त्वाःपाखें सकसित कार्यक्रमसं लसकुस यानाच्वना। थौंयागु धर्मदेशना ज्याझ्वःसं बुद्ध जयन्ती छु खः, गथे हनेगु धयागु विषययात कयाः थःगु प्रस्तुति यानादीत श्रद्धेय भिक्षु पञ्जासारज्यूयात इनाप यासें जिगु थन हे बाय्। हानं छकः सकसित लसकुस, लसकुस, लसकुस। सकसिनं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। गुइत बुद्ध जयन्ती समारोह समितिपाखें ग्वसाः ग्वःगु गु थ्व जुमपाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु साप्ताहिक धर्मदेशनाय् सहभागी जुया बिज्यानाच्वंपिं सकल सद्धर्म प्रेमी झी बौद्ध उपासक उपासिकापिं, 2078 सालया गु थ्व बुद्ध जयन्ती पाः कया बिज्याःपिं झी गुइतले गु बुद्ध जयन्ती समारोह समितिया सकल दुजःपिन्त दकिसे न्हापां मैत्री कामना यानाच्वना। थ्व धर्म उपदेशयात निमन्त्रणा बिज्याःगु कारणं यानाः थौं छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेत्यनागु बुद्ध जयन्ती धइगु छु खः, बुद्ध जयन्तीया विशेषता वा उकिया महत्व छु खः, अनं लिपा झी थ्व बुद्ध जयन्ती छाय् झीसं मानय् यायेमाःगु, व थें तुं हे थौंकन्हय् झी बुद्ध जयन्ती मानय् यानाच्वंगु तरिका सही जुल कि मजू, यदि तरिका मिले मजूसा सही तरिकां झी बुद्ध जयन्ती गय् यानाः मानय् याना वनेगु धकाः गु थ्व शीर्षकयात कयाः थौं थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु जुल। दकिसे न्हापां झी सकसिनं थुइके बहःजूपति छु ले धायेबलय् गु थ्व वैशाख पूर्णिमा, गथें तुं हे झी स्वां पुन्हि धकाः नं धाइ। थौंकन्हय् झी बुद्ध जयन्ती मानय् यायेगु धकाः नं धाइ। चाहे वैशाख पूर्णिमा वा स्वां पुन्हि बुद्ध जयन्ती धाःसां नं, थुकिया विशेषता छु ले धकाः धायेबलय् झी तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयागु त्रिसंयोग चूलाःगु दिं, अर्थात् भगवान शास्ता लुम्बिनी साल उद्यानय् वैशाख पूर्णिमाया दिनय् वसपोलं जन्म लाभ याना बिज्याःगु जुल। गथें तुं हे झी भगवान शास्ता बुद्ध गयालय् बुद्धत्व प्राप्त याना कया बिज्याःगु दिं नं वैशाख पूर्णिमाया दिनय् जुल। गथें तुं हे झी भगवान शास्ता आयु क्षय यानाः गुगु कुशीनगरय् महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु दिं नं वैशाख पूर्णिमाया दिं हे जुल। थुकथं जन्म लाभ, बुद्धत्व लाभ, महापरिनिर्वाण धइगु त्रिसंयोग स्वांया पुन्हिया दिनय् वा वैशाख पूर्णिमाया दिं खुन्हु लाःगु कारणं यानाः थ्व बुद्ध जयन्ती झी बौद्धपिं सकलें तसकं श्रद्धा चित्त तयाः झःझः धाय्क झी मानय् याना वयाच्वंगु जुल। अले थ्व वैशाख पूर्णिमा वा थ्व बुद्ध जयन्तीया विशेषता छु ले धकाः झी माला वनीबलय् झीसं थुइके फु कि झी भगवान शास्ता धकाः धइम्ह साधारण व्यक्ति मखु। वसपोलं जन्म जुया बिज्याःगु अवस्थाय् लुम्बिनी साल उद्यानय् गुम्ह थः जन्मदाता मां महामाया देवी वसपोलयापाखें जन्म लाभ जूगु इलय् गुगु उत्तर दिशापाखे न्हय्पलाः पलाः थिनाः वसपोलं अभित सिंहनाद प्रकाश याना बिज्यात। अग्गोहमस्मिं लोकस्स, जेठोहमस्मिं लोकस्स, सेट्ठोहमस्मिं लोकस्स, अयमन्तिमा जाति, नत्थिदानि पुनब्भव धकाः वसपोल झी सिद्धार्थ बोधिसत्व जन्म जूगु अवस्थाय् हे वसपोलं सिंहनाद याना बिज्यात। थुकिया अर्थ छु ले धकाः धायेबलय् अग्गोहमस्मिं लोकस्स, जि लोकयात अग्र जुइ। जेठोहमस्मिं लोकस्स, जि लोकयात ज्येष्ठतम जुइ। सेट्ठोहमस्मिं लोकस्स, लोकया लागि जि श्रेष्ठतम जुइ। अयमन्तिमा जाति, थ्व जिगु अन्तिम जन्म खः। नत्थिदानि पुनर्भव, आवं लिपा जिगु जन्म जुइगु वा पुनर्भव जुइगु मन्त धकाः झी बोधिसत्व जन्म जुइसाथं वसपोलं अभित सिंहनाद प्रकाश याना बिज्याः। आःतक थ्व संसारय् मानव इतिहासय् जन्म जुइसाय्‌त थुकथं अभित सिंहनाद प्रकाश याना बिज्याःपिं सुं हे खने मरु। यदि दःसा झी बोधिसत्वं हे थथे सिंहनाद प्रकाश याना बिज्याःगु जुल। तर थुकिया विशेषता झीसं खनेमाःगु छु ले धकाः धायेबलय्, जन्म जुइसाय्‌त न्ववाःगु जक मखु कि, जन्म जुयाः वसपोलं प्रकाश याना बिज्याःगु व गुगु खँत तसकं हे महत्त्वपूर्ण जू। झी बौद्धपिन्सं थ्व झी सीकातयेमाः। बुद्ध जयन्ती मानय् याःगु जक मखु ला। व थें तुं हे बुद्ध जयन्ती धकाः झी तसकं लय्‌तयाच्वनेगु जक मखु कि थ्व बुद्ध जयन्तीलय् दुगु विशेषता वा थुकिया महत्त्वपूर्ण छु खः धकाः झीसं बांलाक थुइका तयेमाः। वसपोलं लुम्बिनी साल उद्यानय् जन्म जुइसाथं प्रकाश याना बिज्याःगु छु ले? वसपोल झी बोधिसत्वं झी लोकयात अग्र जुइ, ज्येष्ठ जुइ, श्रेष्ठम्ह जुइ। व थें तुं हे थ्व जिगु अन्तिम जन्म खः। वसपोलं जन्म जूबलय् वसपोलं सीका बिज्यात, थ्व जिगु अन्तिम जन्म खः। आवं लिपा जिगु पुनर्भव मन्त धकाः वसपोलं जन्म जू इलय् हे प्रकाश याना बिज्याःगु। थ्व ला साधारण पति मखु, साधारण व्यक्तित याये फइगु चिज नं मखु। आः थुकिं झीसं सन्देश कायेमाः छु ले धकाः धायेबलय् झी बोधिसत्व वसपोलं जन्म जूबलय् प्रकाश याना बिज्याःगु झी श्रावकपिं जुयाः झी बौद्धपिं धकाः धइगु भगवान शास्ताया अनुयायी खः। वसपोलं कना बिज्याःगु धर्म लँपुइ पलाः थिना वनीपिं खः। अय्‌जूगु कारणं यानाः आः झीसं थुइके माःगु छु ले? भगवान शास्ता नेपालय् लुम्बिनी जन्म जुया बिज्याःगु धकाः व छगूयात जक लुमंकाः झी खुसि जुयाच्वनेगु ला? लय्‌तयाच्वनेगु ला? झी मान अभिमान दय्‌काच्वनेगु ला? लोकया न्ह्यःने, संसारया न्ह्यःने बुद्ध भगवान झीगु नेपालय् जन्म जुया धकाः व छगू लुमंकाः झी खुसि जुयाच्वनेगु ला? मखु। लुम्बिनी जन्म जुया बिज्याःम्ह सिद्धार्थ बोधिसत्वं झीत छु धया बिज्याःगु ले? व सन्देश झीसं कायेमाः कि थ्व दुर्लभगु मनुष्य जीवन झीसं प्राप्त यानाः यदि भगवान बुद्धया धात्थें झीपिं शरण वनीपिं खःसा, वसपोलया धर्म मार्गय् झी पलाः थिना वनीगु खःसा, थ्व दुर्लभगु मनुष्य जीवन व्यर्थ मछ्वसे, सितिं मछ्वसे, थःथः नं बिचाः याये माल कि जि थ्व समाजया लागि, लोकया लागि, संसारया लागि जि नं छम्ह अग्रम्ह व्यक्ति जुइगु कोसिस याये, श्रेष्ठतम व्यक्ति जुइगु कोसिस याये, ज्येष्ठतम जुइत जि कोसिस याये। फयांफत्तले थ्व अनेक दुःख दुगु थ्व संसारय् जातिपि दुःख, जरापि दुःख, व्याधिपि दुःख, मरणंपि दुःख धकाः धाःगु जन्म कायेमाःगु दुःख, जराजीर्ण जुयावनेमाःगु दुःख, नाना प्रकारं रोगी जुया दुःख जुयाच्वनेमाःगु, उथें तुं मृत्यु जुइमाःगु थ्व सारा दुःख झीसं अनुभव यानाच्वना। थौंकन्हय् ला झी विशेष यानाः बैस वनेमाःगु दुःख जक मखु कि, गुगु थ्व महामारी कोरोनाया कारणं यानाः, थ्व रोगया कारणं यानाः अतिकं झी भयभीति जुयाच्वनेमाःगु अवस्था। उथें तुं रोगं ग्रस्त जुयाः अतिकं दुःख कष्ट हनाच्वनेमाःगु अवस्था। गुलिं छेँय् छेँय् च्वनाः हे सतर्क जुयाच्वनेमाः, गुलिं हस्पिटलगत जुयाः आइसियुलय् च्वनेमाःगु अवस्था, अक्सिजनया भरय् म्वायेमाःगु अवस्था, थुयाःगु दुःख कष्ट झी हनाच्वनीपिं। या झी बोधिसत्वं झीत आज्ञा बिया बिज्याइ छु ले? अयमन्तिमा जाति, थ्व जिगु अन्तिम जन्म खः। हाकनं मृत्यु लिपा जि जन्म काये म्वाःल। उथें तुं हे पुनर्भव मन्त धकाः धयाबिज्यात। झी नं कम से कम यदि झीपिं थ्व दुःखमय संसारं तरे जुयावने मफुसा, कम से कम झीपिं मृत्यु पश्चात खःथाय् भिंथाय् जन्म काःवनेतसा नं, सुगतिगामी जुइतसा नं, गुगु थ्व थुयाःगु महत्त्वपूर्ण मनुष्य जीवन थ्व च्वला झीत प्राप्त जुयाच्वंगु इलय् व अनुसारं धर्म कर्म यायेत, पुण्य यायेत झी थ्व बुद्ध जयन्तीया दिनय् अधिष्ठान याना बिज्याः। बुद्ध जयन्ती मानय् याये, मानय् याये धकाः जक लय्‌तयाच्वने मखु। थुकिं झीत बीगु सन्देश, कयाः थःथःगु जीवनय् प्रायोगिक कथं झीसं छ्यलावने सय्‌केमाः। अनं लिपा झी सिद्धार्थ बोधिसत्व लुम्बिनी साल उद्यानय् जन्म जुयाः बिस्तारं हुर्के जुजुं जुजुं वसपोलं 35 वर्ष दुगु इलय् ला, 29 वर्ष दुगु इलय् वसपोलं गृहस्थी जीवन त्याग यानाः 6 वर्ष तक घनघोर जंगलय् तपस्या च्वनाः वसपोलं थ्व हे वैशाख पूर्णिमाया दिनय् वसपोलं बुद्धत्व लाभ याना कयाबिज्यात। बुद्धत्व लाभ याना कयाबिज्याःगु अवस्थाय् वसपोलं अभित सिंहनाद याना बिज्यात, अनेक जाति संसारं सन्धाविस्सं अनिब्बिसं। गाहकारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं। छु धकाः धयाबिज्याःबलय् ग्राहक, जि थ्व संसारय् तृष्णायात क्षय याये मफयाः जि यक्व चाःहिला वये धुन। अनेकौं जाति जि जन्म काकां मृत्यु जुजु जुजु जि संसारय् कल्पं कल्प महाकल्प तक जि थ्व संसारय् दुःख सिया वये धुन, जन्म कया वये धुन। आवं लिपा जि जन्म काये म्वाःल। छाय् धकाः धाःसा गु तृष्णाया कारणं यानाः गु थ्व गृह दय्केगु पति थ्व फुक्कं सुनबुन यानाः जि विनाश याना छ्वये धुन। हाकनं दय्केगु अवस्था मदये धुंकल। जिगु चित्त सन्तानय् दुगु फुक्क क्लेशयात जिं क्षय याये धुन, प्रहीण याना छ्वये धुन। आश्रव धर्मयात पूर्ण रूपं जिं क्षय याना छ्वये धुन। जिके आः लोभ, द्वेष, मोह मन्त। क्लेश धर्म फुक्कं प्रहीण जुइ धुंकल। अय्जूगु कारणं यानाः आवं लिपा जिगु पुनर्भव मन्त धकाः वसपोलं बुद्ध गयालय् बोधि वृक्ष मूलय् च्वनाः वसपोलं अभित सिंहनाद याना बिज्याःगु दिं नं वैशाख पूर्णिमाया दिं। अय्जुयाः थ्व निगूगु विशेषता जुल, महत्व जुल। अले वसपोल झी भगवान शास्ता बुद्धत्व लाभ याना कया बिज्यायेत वसपोल छन्हु न्ह्यः, पूर्णिमाया दिं छन्हु न्ह्यः वसपोल अधिष्ठान याना बिज्यात। गुकथं अधिष्ठान याना बिज्याःबलय् थ्व शरीरय् जिगु हि गना वंसां नं, थ्व ला गना वंसां, सुकुतिना वंसां नं, चाहे जि मृत्यु हे जूसां नं, जि बुद्धत्व लाभ याना मकातले थ्व आसनं जि दने मखु धकाः चतुरंग कथं वसपोल अधिष्ठान याना बिज्यात। अधिष्ठान यानाः वसपोलं प्रथम प्रहरय् वसपोलं पुब्बे निवासानुस्सति ज्ञान प्राप्त याना कया बिज्यात। झी लुमंका तया बिज्याहुँ, हँ? ला थ्व बुद्ध जयन्ती धकाः धयागु पति, दोस्रो पति विशेषता छु ले, बुद्धत्व लाभ जू खः। व बुद्धत्व लाभ याना कया बिज्यायेत वसपोलं प्रथम प्रहरय् ला वसपोलं पुब्बे निवासानुस्सति ज्ञान हासिल याना बिज्यात। पुब्बे निवासानुस्सति ज्ञान धकाः धयागु छु ले धायेबलय् पूर्व जन्मया स्वये फुगु ज्ञान। पूर्व जन्मय् गन गन जन्म काल धकाः अनुस्मरण याना काये फुगु ज्ञानयात छु धाइ? पुब्बे निवासानुस्सति ज्ञान। व पुब्बे निवासानुस्सति ज्ञान संसारय् अनेक दुःख सिया वःपतिं खनाच्वनी। थः गन गन जन्म कया वये धुंकल, दिव्य लोके, ब्रह्म लोके, मनुष्य लोके, दुर्गति, गन गन वनाः जन्म काये धुं, थ्व फुक्कं पूर्व जन्मया स्वये फुगु ज्ञानयात पुब्बे निवासानुस्सति ज्ञान धकाः धाइ। अनं लिपा वसपोलं दोस्रोया प्रहरय् चतुप्पपात ज्ञान प्राप्त याना कया बिज्यात। चतुप्पपात ज्ञान धकाः धयागु छु ले? च्युति उत्पत्ति, मृत्यु पश्चात गन वनाः जन्म काःवनी धकाः स्वये फुगु ज्ञान। थ्व निगू ज्ञान ला बुद्धत्व लाभ याना कायेत मदय्कं मगाः। थुकिया विशेषता छु ले धकाः धायेबलय् पुब्बे निवासानुस्सति ज्ञान व चतुप्पपातया ज्ञानया विशेषता छु ले? कर्म व कर्म विपाकया बारे ला सीका थुइका काये फुगु ज्ञान। झीसं गथे गथे कर्म याइ, व अनुसारं झीत कर्मया विपाक जुइ। विपाक कथं पुनर्भव जूवनी। अय्जुयाः कर्म व कर्मयु विपाक, अनं लिपा पुनर्भव। थुकियु विषयले पूर्ण ज्ञान प्राप्त याना कायेत छु माले धकाः धायेबलय् पुब्बे निवासानुस्सति ज्ञान नं माः, चतुप्पपात ज्ञान नं माः। झी बोधिसत्वं प्रथम यामय् वा प्रहरय् पुब्बे निवासानुस्सति ज्ञान प्राप्त याना कया बिज्याःगु खःसा, द्वितीय प्रहरय् वा दोस्रो प्रहरय् चतुप्पपात ज्ञान वसपोलं प्राप्त याना कया बिज्यात। अनं लिपा तेस्रोयु प्रहरय् सुथय्सिया वसपोलं तसकं अधिष्ठान तयाः ध्यान भावनाय् लगे जुयाः वसपोलं आसवक्खय ज्ञान प्राप्त याना कया बिज्यात। छु ज्ञान? आसवक्खय ज्ञान। आसवक्खय ज्ञान धकाः धयुपतिं फुक्क आश्रव धर्मयात क्षय याःगु ज्ञान। अले आश्रव धकाः धयु छु ले? आश्रव धकाः धयुगु उकेयु शब्दयु अर्थ छु ले? झीगु थ्व चित्त सन्तानय् जराजीर्ण जुयाच्वनेगु, ध्वगिनाच्वनेगु गुगु क्लेश धर्म। आश्रव धकाः धयुगु ध्वगिनाच्वनेगु स्वभाव, पुलां जुया वनाच्वंगु स्वभाव, दुर्गन्ध जायाच्वंगु स्वभाव, उकेत छु धाइ? आश्रव। व आश्रव ग्वःगु दु ले? प्यंगू प्रकारयु दु। छु ले? काम आश्रव, भव आश्रव, दिट्ठि आश्रव, अविज्जा आश्रव। झी बोधिसत्व अथें बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःगु मखु। थ्व आश्रव धर्मयात क्षय यानाः वसपोलं बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःगु। काम आश्रव धकाः धयु छु ले? कामया प्रति आसक्ति जुइगु स्वभाव। रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श प्रति प्यपुनेगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभाव, भुलय् जुइगु स्वभाव, आसक्ति जुइगु स्वभाव। थ्व गुगु झीगु मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर धकाःगु थ्व शरीरय् दुगु अंग प्रत्यंगयात, व थें तुं थ्व पञ्च इन्द्रियत बाहिरं वइगु आरम्मणया प्रति आसक्ति जुइगु प्यपुनेगु स्वभावयात छु धाइ? काम आश्रव। थ्व काम आश्रवयात वसपोलं बिस्तार बिस्तारं क्षय याना बिज्यात। ध्यानय् च्वनाः, विपश्यनाय् च्वनाः वसपोलं बिस्तार बिस्तारं कामया प्रति दुगु गु आसक्तिगु स्वभाव, तृष्णायात, रागयात वसपोलं बिस्तार बिस्तारं त्याग याना बिज्यात। काम आश्रव प्रहीण याना बिज्यात। व थें तुं हे भव आश्रव धकाः धयु छु ले धकाः धायेबलय् न्हाचःयु तृष्णायात त्याग याःगु जुल। आः भव आश्रव धकाः धयु छु ले? समथ ध्यान च्वनाः झीसं गुलि नं ध्यान लाभ याना काइ, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, पञ्चम ध्यान कथं रूप ध्यान प्राप्त याना कया बिज्याइ। व रूप ध्यान प्राप्त याना काइपिं ध्यान योगीपिन्सं छु बिचाः याइ? प्रथम ध्यान प्राप्त याना काइपिन्सं, ओहो, थ्व ध्यान गुयाव सुख, गुयाव शान्त दु, गुयाव प्रीति उत्पन्न जुइ, ला? ध्यान धकाः धयु तसकं हे आनन्द जुइगु खः, थ्व हे नित्य, थ्व हे सदाकालिक खः, थ्व ध्यान हे जिगु सुख खः धकाः व ध्यानय् प्यपुने। ध्यान प्राप्त जुया बिज्याइपिं ध्यान योगीपिं नं ध्यानय् आसक्ति जुइ। थ्व ध्यान प्रति आसक्ति जुइगु स्वभावयात हे छु भव आश्रव धकाः धाइ। अनं लिपा अरूप ध्यान प्राप्त याना काइपिं दु। आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञानासंञ्ञायतन, अरूप ध्यान प्राप्त याना कया बिज्याइपिं ध्यान साधकपिन्सं नं ओहो, आकासानञ्चायतन धइगु ध्यान गुयाव सुख शान्त मन आनन्द जुइ खः, थ्व हे सुख खः, थ्व हे नित्य खः, थ्व हे सदाकालिक खः धकाः व अरूप ध्यानया प्रति आसक्ति जुइ। रूप ध्यान प्रति व अरूप ध्यान प्रति आसक्ति जुइगु स्वभावयात छु धाइ? भव आश्रव। झी बोधिसत्व बिस्तार बिस्तारं तेस्रोयो प्रहरय् ध्यान च्वनाः थ्व भव आश्रवयात नं प्रहीण याना बिज्यात। अनं लिपा बिस्तार बिस्तारं वसपोलं दिट्ठी अविद्यायात नं प्रहाण याना बिज्याइ। दिट्ठी अविद्या धकाः, दिट्ठी आश्रव धकाः धयागु छु ले? थ्व पञ्चस्कन्धयात, थ्व शरीरयात जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनेगु स्वभाव। थुके प्रति आसक्ति जुयाः प्यपुने स्वभाव। रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान, थ्व जिगु खः, थ्व जि हे खः, थ्व नित्य खः, थ्व सदाकालिक खः, थ्व स्थिर खः, थ्व जिं धाःथें दयेमाःगु खः धकाः उके प्रति प्यपुनेगु स्वभाव, कासय् जुइगु, भुलय् जुइगु, आसक्ति जुइगु स्वभावयात छु धाइ? दिट्ठी धकाः धाइ। व दिट्ठी आश्रवयात नं बोधिसत्वं बिस्तार बिस्तारं प्रहीण यात। जि जिगु भाव धइगुयात त्याग याना बिज्यात। थ्व शरीरय् गुलि नं झी प्यपुनाच्वनेगु स्वभाव खः, आसक्ति जुयाच्वनेगु स्वभाव खः, कासय् जुयाच्वनेगु स्वभाव खः, थुकेत बिस्तार बिस्तारं त्याग यात। जि धइगु भावयात त्याग याना बिज्यात। जिगु जिगु धकाः ज्वनेगु स्वभावयात वसपोलं त्याग याना बिज्यात। वसपोलयात जि धइगु नं संज्ञा मन्त, जिगु धइगु नं संज्ञा मन्त। व थें तुं हे आत्मया कथं कायेगु थ्व शरीरय् छुं हे मन्त धकाः सीका थुइका बुझे यानाः पुरा हे थुकेत त्याग यात। दिट्ठी आश्रव प्रहीण जुल। दिट्ठी आश्रवयात वसपोलं त्याग याना बिज्यात। अनं लिपा अविद्या आश्रव। अविद्या धकाः धयागु छु ले? मस्यूगु मथूगु स्वभाव। पञ्चस्कन्ध अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः धकाः मस्यूगु स्वभाव। व थें तुं हे अविद्या धकाः धयागु छु ले? दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य छु खः धइगु मस्यूगु स्वभाव। व अविद्यायात हटे यानाः वसपोलं बिस्तार बिस्तारं प्रज्ञा उत्पन्न याना बिज्यात। विपश्यना ध्यानय् संलग्न जुयाः वसपोलं बिस्तारं थ्व गुगु पञ्चस्कन्ध व पञ्च उपादानस्कन्धयागु स्वभाव ला यथास्वभाव वसपोलं खंका बिज्यात। थ्व धर्मताया स्वभाव गथे खः अथे वसपोलं थुइका बिज्यात। गथे खः अथे धइगु छु ले? थ्व पञ्चस्कन्ध, थ्व पञ्चस्कन्ध उपादानस्कन्धयागु स्वभाव गथे ले? परिवर्तन जुयावनेगु स्वभाव दु, अनित्य जुयावनेगु स्वभाव दु, अस्थिर जुयावनेगु स्वभाव दु। गुगु थ्व पञ्चस्कन्ध अनित्य जूगु कारणं यानाः, अस्थिर जूगु कारणं यानाः उकिं न्ह्याबलें नं झीत दुःख जुइ। व दुःख जुइगु स्वभाव वसपोलं थुइका बिज्यात। व थें तुं हे अनित्य व दुःखया कारणं यानाः थ्व शरीरय् थ्व छेनंनिसें पाल्तलय् तक दुगु गुलि नं अंग प्रत्यंगत खः, केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो धकाः 32 वटा अंग कथं छुटे यानातःगु दु। व थें तुं हे पृथ्वी, आपो, तेजो, वायु धकाः धातु कथं छुटे यानातःगु दु। व थें तुं रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान धकाः स्कन्ध कथं छुटे यानातःगु दु। व थें तुं हे चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय, मन, चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान धकाः आदि कथं ला 18 वटा तरिकां धातु विभाजन यानातःगु दु, आयतन विभाजन यानातःगु दु। न्ह्यागु हे तरिकां काःसा नं थ्व शरीरय् जिगु जिगु धकाः कायेत, जितः जितः धकाः कायेत, जि जि धकाः ज्वनेत थ्व शरीरय् छुं हे मदु। फुक्कं अनित्य खः, फुक्कं परिवर्तनशील खः, फुक्कं विनाश जुयावनेगु स्वभाव दु। न्ह्याबलें नं थःम्हं धाःथें दुगु थ्व शरीरय् छुं हे अंग प्रत्यंगत मरु, फुक्कं अस्थिर, अनित्य, अनित्य, अनित्य। अनित्य धर्मयात बोध याना बिज्यात। थ्व पञ्चस्कन्ध दुःख खः धकाः बोध याना बिज्यात। थ्व पञ्चस्कन्ध अनात्म खः धकाः बोध याना बिज्यात। वसपोलयात अविद्या नं, अविद्यायात पुरा हे क्षय यानाः वसपोलयात विद्या उत्पन्न जुल। विपश्यना ज्ञान प्राप्त जुल। वसपोलयात प्रज्ञा उत्पन्न जुल। प्रज्ञाया कारणं यानाः पुरा हे वसपोलं आश्रव धर्मयात क्षय यानाः स्वंगूगु प्रहरय् वसपोलं आसवक्षय ज्ञान लाभ याना कयाः बोधि वृक्ष मूलय् बुद्ध गयालय् वसपोलं सकल क्लेश धर्मयात प्रहीण यानाः क्षय यानाः उत्तमगु सम्यक सम्बुद्धत्व लाभ याना कयाबिज्यात। व सम्यक सम्बुद्धत्व लाभ याना कयाबिज्याःगु दिं नं वैशाख पूर्णिमाया दिं खः। अय्‌जुयाः बुद्धत्व लाभ याना कयाबिज्याःगु नं विशेष महत्व कथं झीसं काये ज्यू। अनं लिपा वसपोलं थः बुद्धत्व लाभ याना कयाबिज्यानाः गुगु थःम्हं प्राप्त याना काःगु धर्म खः, धर्मया ज्ञान खः, वसपोलं 45 वर्ष तक गां गामय् निगमय् बिज्यानाः गरिब धनीपिं धकाः छुट्टै मयासें, कुल जातयात छुट्टै मयासें, स्त्री पुरुष भाव धकाः छुट्टै मयासें, सकसिया प्रति अनुकम्पा तयाः वसपोलं 84,000 धर्मस्कन्ध 45 वर्ष भित्रय् वसपोलं झीत आज्ञा बियाबिज्यात। व 45 वर्ष भित्रय् 84,000 कनाबिज्याःगु धर्मस्कन्धयात हे थौं सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः झीसं त्रिपिटक कथं नाला कयातःगु खः। 45 वर्ष तक वसपोलं धर्म उपदेश कनाः कुशीनगरय् थ्यंबलय् वसपोलं 80 वर्ष उमेरय् थ्यंवये धुंकल। बिस्तार बिस्तारं वसपोलं कमजोरी जुयावल, रोगी जुयावल। 80 वर्ष दुगु उमेरय् थ्यंबलय् वसपोलं आयु क्षय यानाः कुशीनगरय् वसपोलं महापरिनिर्वाण जुयाबिज्यात। व महापरिनिर्वाण जुयाबिज्याःगु दिं नं वैशाख पूर्णिमाया दिं हे खः। महापरिनिर्वाण जुयाबिज्याःगु अवस्थाय् आनन्द भन्ते लगायत सकल भन्तेपिन्त सम्बोधन यानाः भगवान शास्तां देशना यानाबिज्याइ, हन्त ब्रवीमि भिक्खवे आमन्तयामि, भिक्षुपिं, जिं छिमित आः थ्व अन्तिम पटकय् जिं आमन्त्रण यानाच्वना। भिक्षुपिं, छिंगु लागि जि अन्तिम अवस्थाय् न्ववानाच्वना थ्व। थनं लिपा जि परिनिर्वाण जुइ। अय्‌जुयाः थ्व अन्तिम अवस्था। थ्व अन्तिम अवस्थाय् नं जिं छलपोलपिन्त लुमंकाच्वना, वये धम्मा सङ्खारा अप्पमादेन सम्पादेथ। भिक्षुपिं, गृहस्थी जीवन त्याग यानाः चीवर पुनाः थ्व बुद्ध शासनय् वयाः छलपोलपिं गुगु अधिष्ठान शीलकथं ध्यान भावनाय् लगे जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः सकलें थ्व अन्तिम वचनयात सदां सदां अनुस्मरण या। वये धम्मा सङ्खारा अप्पमादेन सम्पादेथ। अय् धकाः धइगु छु ले भिक्षुपिं, थ्व फुक्क संस्कार धर्म व्यय जुइगु स्वभाव दु, अनित्य जुइगु स्वभाव दु, परिवर्तन जुइगु स्वभाव दु। थ्व छुं हे धर्म थःम्हं धाःथें मरु, थःगु अन्तरय् मरु। अय्‌जूगु कारणं यानाः अप्पमादेन सम्पादेथ, प्रमाद मजुसे लिपलाका मच्वंसे आः आः हे कुशल धर्मयात सम्पादन या। दान, शील, भावना उन्नति वृद्धि या। याकनं याकनं थ्व सांसारिक कथं दुगु जाति जरा व्याधि मरण मुक्त जुइत कुशल धर्म सम्पादन यायेत कोसिस या। भिक्षुपिं, थ्व जिगु अन्तिम वचन खः। भिक्षुपिं चारितिरं च्वना बिज्यानाच्वंगु दु। भगवान शास्तां गुगु थ्व अन्तिम वचन वसपोलं वाचन यानाः सकल भन्तेपिं पाखें वथें तुं हे लिच्छवि जुजुपिं, मल्ल जुजुपिं चारितिरं च्वनाः बिनाच्वंगु दु। सकसिया पाखें बिदा कयाः वसपोलं महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु दिं नं थ्व हे वैशाख पूर्णिमाया दिं खः। आः थ्व बुद्ध जयन्तीया विशेषता, वैशाख पूर्णिमाया विशेषता, थुकिया महत्व। लुम्बिनी साल उद्यानय् वसपोलं जन्म जुया बिज्यात। बुद्ध गयालय् सकल आश्रव धर्मयात क्षय यानाः सम्यक सम्बुद्धत्व लाबिना कया बिज्यात। वथें तुं हे लोकया संस्कार धर्म फुक्कं अनित्य खः, परिवर्तनशील खः। अय्जूगु कारणं यानाः याकनं याकनं प्रमाद मजुसे कुशल धर्म सम्पादन या धकाः ला भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्यानाः कुशीनगरय् 80 वर्ष दुगु उमेरय् वसपोलं महापरिनिर्वाण जुया बिज्याः। थ्व हे त्रिसंयोग चूलाःगु दिनयात कयाः सकल झी बौद्धपिं भगवान बुद्धया अनन्त गुणयात अनुस्मरण यानाः झी थ्व बुद्ध जयन्ती मानय् याःगु खः। आः झी भतिचा मेगु पाखे वनी। त्रिसंयोग चूलाःगु उत्तमगु श्रेष्ठगु दिं स्वांपुन्हि दिं। थ्व स्वांपुन्हि दिनय्, थ्व वैशाख पूर्णिमाया दिनय् झी गय् यानाः थ्व बुद्ध जयन्ती मानय् याः। थौंकन्हय् झी थ्व बुद्ध जयन्ती मानय् यानाच्वंगु तरिका गुलि तक सही जू मजू, झी बिचाः याये बहःजू। भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ। हला, गु वसपोलया धर्म मार्ग धकाः धइगु हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग, शील समाधि प्रज्ञायात वृद्धि यायेगु मार्ग, दान शील भावना कथं त्रिविध पुण्य क्रिया यायेगु मार्ग। भगवान बुद्धया धर्म धकाः धइगु मार्ग लँपु, छुकिया लागि दुगु लँपु ले? निर्वाण प्राप्त याना कायेत दुगु लँपु, दुःखं तरे जुइत दुगु लँपु, थ्व भवचक्रं पार जुयावनेत दुगु लँपु। लँ धकाः धइगु गुयाउ? लँ धइगु कण्ठ याना तयेत दुगु मखु। लँ धकाः धइगु मन्त्र थें ब्वनेत दुगु चिज मखु। मार्ग धकाः धइगु क्वथाय् च्वना वा पुजा क्वथाय् च्वना वा मन्दिरय् च्वना जप यायेत, पाठ यायेत दुगु मखु। बांलाक झी उपासक उपासिकापिन्सं थुइका बिज्याहुँ। भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म मार्ग खः। मार्गया लागि निर्देशन बिया बिज्याःगु खः। शील, समाधि, प्रज्ञा धकाः धइगु धर्मया मार्ग। दान, शील, भावना धकाः धइगु धर्मया मार्ग। परियत्ति, प्रतिपत्ति, प्रतिवेध धकाः धइगु धर्मया मार्ग। छुकिया लागि? संसार दुःखं तरे जुइत दुगु मार्ग। आः व पलाथिना वनेमाःगु, न्ह्याना वनेमाःगु मार्ग झीत भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। व मार्गय् झीपिं मवंसे झी छु यानाच्वंपिं ले? व मार्गयात कण्ठ यानाच्वंपिं, व मार्गयात ब्वनाच्वंपिं, व मार्गयात जप यानाच्वंपिं, व मार्गयात मन्त्र थें पाठ यानाच्वंपिं। न्हियान्हिथं पुजा क्वथाय् च्वनाः झी पाठ यानाच्वना। न्हियान्हिथं व मार्गयात झी जप यानाच्वना। धर्मयात झी न्ह्याबलें नं छु याइ? ब्वनाच्वनी, पाठ यानाच्वनी, कण्ठ कण्ठ जक यानाच्वनी। झी थ्व बांलाक सकसिनं बिचाः याये बहःजू। चाहे महायान कथं जुइमा, चाहे वज्रयान कथं जुइमा, चाहे थेरवाद कथं जुइमा। थ्व स्वंगू यानय् नं झी उपश्रावकपिन्सं, उपासक उपासिकापिं वा भन्ते गुरुमांपिं सहित लामा गुरुपिं वा झी मेमेपिं गुरुपिं जुइमा, झी सकलें चुलय् निर्वाणय् वनेत दुगु मार्ग, दुःखं तरे जुइत दुगु मार्गयात, व मार्गय् झीपिं पलाः थिना मवंसे खालि व मार्गयात झी छु यानाच्वन? कण्ठ कण्ठ यानाच्वन। गुकथं कण्ठ यानाच्वन ले? आः छपिन्त छगू झी स्वयम्भू वने माःगु खः। स्वयम्भू। स्वयम्भू वनेमाः। आः जि थ्व बाखं कनाच्वना सुमंगल विहारंनिसें जुयाः झी च्वनाच्वंगु यलय्, यलंनिसें गन स्वयम्भू वनेमाः। स्वयम्भू वने धुंकूम्ह मनुखं झीत वयाः धाइ का, स्वयम्भू वनेगु खःसा रिङ रोडं नं थथे थथे वने ज्यू। हँ? कलंकी जुकाः कलंकीपाखें नं थथे वने ज्यू। व थें तुं हे येँपाखें वनेगु खःसा येँपाखें थुकथं थुकथं वने ज्यू। व थें तुं ग्वाराक्वं वनेगु जूसा ग्वाराक्वं नं थथे थथे यानाः वने ज्यू धकाः झीत लँ क्यनाबी। गन वनेत? स्वयम्भू वनेत। स्वयम्भू वनेत झीत विभिन्न तरिकां लँपु क्यनाबी। व गुगु लँ क्यना बिज्याःम्ह मनूयात नं प्रशंसा यानाः अनं लिपा व लँ कण्ठ याइ। थन हे यलय् च्वनाः कण्ठ याइ ला का। स्वयम्भू कलंकीपाखें वनेगु जूसा थुकथं थुकथं वनेमाः धकाः नं कण्ठ वल। येँपाखें वनेगु खःसा थुकथं थुकथं वनेमाः धकाः नं कण्ठ वल। व थें तुं हे रिङ रोडं उखेंपाखें ग्वाराक्व जुयाः कोटेश्वरय् जुयाः वनेगु खःसा थुकथं थुकथं वनेमाः धकाः व नं कण्ठ वल। ला कण्ठ ला वल, तर स्वयम्भू वनेत झीपिं मार्गय् अवतीर्ण मजुल। मार्गय् पलाः थिना मवन। लँ कण्ठ वये धुंकल, स्वयम्भू वनेत न्ह्याथासं वनेत नं लँ कण्ठ वये धुंकल, कलंकीपाखें नं वनेत नं कण्ठ जुइ धुंकल, रत्नपार्कपाखें वनेत नं कण्ठ वये धुंकल, व थें तुं हे कोटेश्वरपाखें नं वनेत कण्ठ वये धुंकल। तर कण्ठ ला वल, धाये नं सल, तर झीपिं मार्गय् थ्यंक हे मथ्यं। वनेत तयार हे मजूनि। व मार्गय् झीपिं ला व लँपुइ थ्यं हे मथ्यंनि। जब व लँ हे मथ्यंसा, कलंकी वनेगु मार्गय् झीपिं मथ्यंसा स्वयम्भू गय् यानाः थ्यनी? जब झीपिं रत्नपार्कया लँय् मवंसा स्वयम्भू गय् यानाः थ्यनी? जब झीपिं ग्वाराक्व वा कोटेश्वरय् वनेगु लँय् मथ्यंसा झीपिं स्वयम्भू गथे थ्यनी? झी ला छु यानाच्वंपिं? क्वथाय् च्वनाः, थःगु थासय् च्वनाः, टोलय् च्वनाः स्वयम्भू वनेगु लँ कण्ठ कण्ठ यानाच्वन। मन्त्र थें ब्वनाच्वन, जप यानाच्वन। पुरा हे कण्ठ वल। कर्पिन्त नं कने सः, तर मार्गय् झीपिं मवं। व थें तुं हे भगवान शास्तां झीत कना बिज्याःगु मार्ग, सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्प, सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव, सम्मा वायाम, सम्मा सति, सम्मा समाधि। थ्व छु? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गयात संक्षिप्त कथं शील, समाधि, प्रज्ञा धकाः धाइ। शील, समाधि, प्रज्ञा। शील धकाः धइगु छु? काय वचन संयमित यायेगु। प्राण हिंसायात त्याग यानाः, व थें तुं हे खुया कायेगु, लुटे याना कायेगुयात त्याग यानाः, व्यभिचार जीवनयात त्याग यानाः, झुठ खँ ल्हायेगु, चुकुलि खँ ल्हायेगु, म्वाःमदुगु खँ ल्हायेगु, थ्वँ, अय्‌लाः आदि मादक पदार्थ सेवनयात त्याग यानाः शीलवान गुणवान जुइगु। समाधि धकाः धइगु छु ले? ध्यान भावनाय् लगे जुयाः चित्तयात समाधि यायेगु, चित्तयात एकाग्रता यायेगु, थःगु चित्तयात थःम्हं बसय् तये फइगु, उकियात समाधि धाइ। प्रज्ञा धकाः धइगु छु ले? लोकया स्वभाव, यथास्वभाव थुइकेगु। अय् धकाः धइगु छु ले? अनित्य, दुःख, अनात्मायात बोध यायेगु। थ्व छु ले? निर्वाणय् वनेगु मार्ग। थ्व निर्वाणय् वनेगु मार्ग। थ्व दुःखं तरे जुइगु मार्ग। थ्व भवचक्रं पार जुया वनेगु मार्ग। वसपोलं जन्म जुया बिज्याःगु अवस्थाय् नं अय्‌मन्तिमा जाति नत्थिदानि पुनर्भव, थ्व अन्तिम जन्म खः, आवं लिपा जि जन्म काये म्वाःल धकाः आज्ञा बिया बिज्यात। लुम्बिनी साध उद्यानय् वसपोलं अभित सिंहनाद याना बिज्यात। बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःबलय् बोधि मूलय् च्वना वसपोलं आज्ञा बिया बिज्यात ला, छु ले, अनेक जाति संसारं, नाना प्रकारं जि थ्व अनेक संसारय् जि चाचा चाचा हिला वयाः आः जि तृष्णायात पुरा हे व तृष्णाया मूलयात जि छेदन याये धुन, आवं लिपा जि जन्म जुइ मखुत। कुशीनगरय् च्वना वसपोलं झीत छु धया बिज्याउ? फुक्क संस्कार धर्म अनित्य खः, परिवर्तनशील खः। जिगु जिगु धकाः कायेत, जितः जितः धकाः च्वनेत थ्व लोकय् छुं हे मरु, थ्व शरीरय् नं छुं नं मखु। अय्‌जूगु कारणं यानाः अप्रमादी जुयाः कुशल धर्म सम्पादन या। याकनं याकनं थ्व दुःखं तरे जुइत कोसिस या। याकनं याकनं निर्वाण प्राप्त याना कायेत कोसिस या। अय्‌नं आज्ञा बिया बिज्याःम्ह झी भगवान शास्ता। थ्व फुक्कं आज्ञा बिया बिज्याउ वैशाख पूर्णिमाया दिनय्। थ्व त्रिसंयोग चूलाःगु दिनय् यदि छिपिं धात्थें आः बुद्ध जयन्ती मानय् याउ खःसा, गय् यानाः बुद्ध जयन्ती मानय् याउ? थ्व फुक्कयात छखे तयाः भगवान बुद्धं संक्षिप्तं कना बिज्याइ, सब्ब पापस्स अकरणं, फुक्क पापयात त्याग या, पापं मुक्त जुइ सय्‌कि, थःगु कमी कमजोरीत हटे याये सय्‌कि, शरीरं याइगु पापयात नं त्याग याये सय्‌कि, वचनद्वारां याइगु पापयात नं त्याग याये सय्‌कि। शीलं शुद्ध जु, पापं मुक्त जु। गथें तुं हे कुशलस्स उपसम्पदा, फयांफतले थःत नं कर्पिन्त नं कल्याणकारी जुइगु ज्या या, भिं जुइगु ज्या या, उपकार यायेगु स्व, कुशल धर्म सम्पादन या, दान बिया, शील पालना, कुशल धर्म सम्पादन या, ध्यान भावनाय् लगे जुया, ध्यान प्राप्त याना, ध्यान कुशल प्राप्त याना कायेत कोसिस या। सचित्त परियोदपनं, झीगु चित्त सन्तानय् दुगु फुक्क क्लेश धर्मयात क्षय या। रागं मुक्त जुइ सय्‌कि, द्वेषं मुक्त जुइ सय्‌कि, मोहं मुक्त जुइ सय्‌कि, चित्तयात परिशुद्ध या। दक्वसिबय् महत्त्वपूर्ण हे छु ले? चित्तयात शुद्ध या। गबलय् तक थ्व चित्तय् दुने दुगु गुगु लोभ द्वेष मोहयात हटे याये फइ मखु, अबलय् तक झीपिं दुःखं तरे जुइ फइ मखु। अय्‌जुयां शील समाधि प्रज्ञा वृद्धि यायेगु हे भगवान बुद्धया मुख्य सन्देश खः। थ्व वैशाख पूर्णिमाया उपलक्ष्यय् छपिन्त थ्व धर्म उपदेश कनाच्वना। झी बौद्धपिं जुयाः झीसं बुद्ध जयन्ती मानय् यायेमाःगु तरिका। बुद्ध जयन्ती वा स्वां पुन्हि धकाः झीसं भगवान बुद्धयात मान सम्मान तयेमाःगु, गौरव तयेमाःगु हे धर्म मार्गय् पलाः थिनाः धम्मानुधम्म प्रतिपदा लगे जुयाः हे झीसं बुद्ध जयन्ती मानय् यायेमाः। वसपोल भगवान शास्तां महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु मोह अवस्थाय् हे भिक्षुपिन्त आमन्त्रण यानाः देशना याना बिज्याइ। भिक्षुपिं तथागत सम्यक सम्बुद्धयात निगू तरिकां पुजा याये बहःजू, मानय् याये बहःजू। छगू पुजा यायेगु तरिका छु ले? आमिष पुजा। छगू पुजा यायेगु तरिका छु ले? प्रतिपत्ति पुजा। आमिष पुजा धकाः धइगु छु ले? भगवान बुद्धयात स्वां धुं धुपाय् तयाः, जाकि बजि तयाः, फलफुल तयाः, गुलि नं थ्व भौतिक सामग्री तयाः भगवान बुद्धयात पुजा यायेगुयात आमिष पुजा धकाः धाइ। प्रतिपत्ति पुजा धकाः धइगु छु ले? वसपोल भगवान शास्तां झीत कना बिज्याःगु धम्मानुधम्म प्रतिपदालय् लगे जुयाः दान शील भावना कथं वृद्धि यायेगु, शील समाधि प्रज्ञा कथं वृद्धि यायेगु, परियत्ति प्रतिपत्ति प्रतिवेध कथं वृद्धि यायेगु। थुकियात छु धाइ? प्रतिपत्ति पुजा धकाः धाइ। भगवान शास्तां कना बिज्यात भिक्षुपिं, आमिष पुजा व प्रतिपत्ति पुजा मध्ये धात्थें तथागतयात पुजा याःगु खःसा, सम्यक सम्बुद्धयात पुजा याःगु खःसा, आमिष पुजा नं मखु, प्रतिपत्ति पुजा याःगु खः। उपदेश कना बिज्याःम्ह भगवान शास्ता। आः थौंकन्हय् झी बुद्धिस्ट जुयाः, बौद्धपिं जुयाः, भगवान बुद्धया मुख्य धर्मयात छखे वांछ्वयाः, शील समाधि प्रज्ञायात वास्ता मयासें, सब्ब पापसकरण, पापयात त्याग यायेमाः, कुशल वृद्धि यायेमाः, चित्तयात शुद्ध यायेमाः, वया मुख्य धर्म उपदेशयात छखे तयाः न परियत्ति दु, न प्रतिपत्ति दु, न प्रतिवेध दु, व फुक्कयात छखे स्वांछ्वयाः। अथे मखुसा न सुत्तमय ज्ञान दु, न चिन्तामय ज्ञान दु, न भावनामय ज्ञान दु, व फुक्कयात वास्ता मयाः छखे तयाः थौंकन्हय् झी बुद्ध जयन्ती गय् यानाः मानय् यानाच्वं। धर्मया खँ द हे मरु, प्रतिपदाया खँ ग हे मरु, धम्मानुप्रतिपदाया लगे जुइगु छुं हे मरु। बुद्ध जयन्ती धकाः झी खालि मानय् यानाच्वंगु गथे ले? खालि कःसि तयाः झन्डा फरफरं ब्वय्के दत ला व बुद्धिस्ट का। सीगु छेँय् बौद्ध झन्डा फरफरं ब्वइ व बुद्धिस्ट का। सु बिहारय् वनी व बुद्धिस्ट का। सु बुद्ध पुजा याइ व बुद्धिस्ट का। व थें तुं हे सु ज्ञानमाला म्ये हालेगुलिइ लगे जुइ व बुद्धिस्ट का। बुद्धिस्ट धकाः धयागु पति बांलाक थुइ। न बौद्ध झन्डाया कारणं यानाः बुद्धिस्ट जुइ, न बिहारय् वन जक धायेवं बुद्धिस्ट जुइ, न ज्ञानमाला भजन यायेगु मात्रं बुद्धिस्ट जुइ। हँ? व थें तुं हे आः थौंकन्हय् ला झी कोरोनाया कारणं यानाः झी चाःहिउ वने मज्यू। यदि कोरोना मरु खःसा बुद्ध जयन्ती झी गय् यानाः मानय् याइ? भगवान शास्ता रथय् तयाः बाजागाजा थानाः ला पदयात्राय् वनी। पदयात्राय् वनीबलय् गय् यानाः वनी ले? छगू छगू बिहारं, छगू छगू बौद्ध संघ संस्थां वइ, वइ, गय् यानाः वइ? झोला व सारी फिनाः, बाजागाजा थानाः, झन्डा फरफरं ब्वय्काः पदयात्राय् वइ। उलि यायेगु मात्रं झी बुद्ध जयन्ती मानय् याःगु खः ला? बुद्ध जयन्ती मानय् यायेगु उ तरिका जक खः ला? अय्‌जुयाः झी बांलाक थुइका बिज्याहुँ। बुद्ध जयन्ती धकाः धयागु छु? त्रिसंयोग चूलाःगु। जन्म लाभ, बुद्धत्व लाभ, महापरिनिर्वाण। थ्व स्वंगू चूलाःगुबलय् छु छु जूगु? न्हाचः जिं उलिमछि व्याख्या यानाः कने धुन। व फुक्कं सीका, थुइका, बुझे यानाः, मनन यानाः थःथःगु जीवनय् व्यवहारय् छ्यलेमाः। अय्‌जुयाः झीसं बांलाक थुइका बिज्याहुँ, झी बुद्धिस्ट जुइत खालि जन्मजातं जक झीपिं बुद्धिस्ट जुयाः मगाः। मांबौपिं बिहारय् वनाच्वन, मांबौपिन्सं बुद्ध धर्म मानय् यानाच्वन, अय्‌जुयाः जि नं बुद्धिस्ट हे खः। नागरिकताय् जक झी बुद्धिस्ट जुयाः मगाः। बुद्धिस्ट जुइत भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म थुइकेमाः। धर्म थुइकां जक मगाः, धर्मयात चिन्तन मनन यायेमाः। चिन्तन मनन जक यानाः मगाः, व धर्मयात छ्यलेमाः। जब तक भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मयात छ्यले फइ मखु, उबलय् तक व बुद्धिस्ट जुइ हे फइ मखु। चाहे न्ह्याक्व हे बुद्ध जयन्ती मानय् याना बिज्याहुँ, छेँय् कःसि बौद्ध झन्डा फरफरं ब्वय्का बिज्याहुँ, न्ह्याक्व हे झी म्ये हालाच्वँ, न्ह्याक्व हे झीपिं बुद्ध पुजा यानाच्वँ, न्ह्याक्व हे झीपिं बिहारय् वनाच्वँ, न्ह्याक्व हे भन्ते गुरुमांपिं नाप झी संगत यानाच्वँ। जब तक भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व धर्म मार्गय् झीपिं पलाः थिना वने फइ मखु, उबलय् तक झीपिं बुद्धिस्ट जुइ हे फइ मखु। पिने पिने जक झीपिं बुद्धिस्ट जुयां गाःगु खः हे मखु। अय्‌जुयां छम्ह धम्मानुधम्म प्रतिपदा लगे जूम्ह बौद्ध श्रावक जुइत छि कोसिस यायेमाल। वसपोल थें महान व्यक्ति, सर्वश्रेष्ठम्ह व्यक्ति, गुथें तुं लोकयात अग्र जुया बिज्याःम्ह, लोकयात ज्येष्ठतम जुया बिज्याःम्ह, लोकयात श्रेष्ठ जुया बिज्याःम्ह सम्यक सम्बुद्धयो त्रिसंयोग चूलाःगु वैशाख पूर्णिमायो दिनय् झीसं गुकथं बुद्ध जयन्ती मानय् याउ बांलाक सोचे याना बिज्याहुँ। आः तक झी गुलि नं मानय् याना वनाच्वंगु तरिका सही जुल कि मजू? अय्‌जुयां यदि सही मजूसा थःथःम्हं बिचाः यानाः थःथःम्हं हे थ्व बुद्ध जयन्ती गुकथं मानय् याना वनेमाः धकाः झीसं सोचे याना बिज्याहुँ। संस्थागत रूपं ला सामूहिक कथं रूपं गु झी बुद्ध जयन्ती व्यवहारय् मानय् याउ व थःगु थासय् दु। लोकयो लागि, समाजयो लागि, धर्म चेतना मरुपिन्त धर्म चेतना दय्‌केत, श्रद्धा चित्त मरुपिन्त श्रद्धा चित्त दय्‌केत, धर्म मार्गय् वये मसःपिन्त धर्म मार्गय् वय्‌केत, संघ संस्था कथं झीसं गु बुद्ध जयन्ती थौंकन्हय् व्यवहारिकय् मानय् यानाच्वं व तरिका मिले जू। मनूतय्‌त श्रद्धा चित्त दय्‌केत, धर्मया प्रति आस्था दय्‌केत थ्व फुक्कं ठीक जू। तर व्यक्तिगत थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेत, थ्व भवचक्रं पार जुया वनेत, व थें तुं हे निर्वाण प्राप्त याना कायेत धम्मानुधम्म प्रतिपदालय् वये हे माः। लोकयात समाजयात धयां साध्य मरु। थःथः हे धम्मानुप्रतिपदालय् लगे जुइमाः। बाखं कनाच्वंम्ह जि नं वयेमाः। बुद्ध जयन्ती मानय् यानाच्वंपिं छपिं नं वयेमाः। थ्व धर्म उपदेश छेँय् छेँय् न्यनाच्वंपिं, चाहे टिभी पाखें न्यनाच्वंपिं जुइमाः, चाहे थ्व फेसबुक पाखें न्यनाच्वंपिं जुइमाः, चाहे थ्व जुम पाखें न्यनाच्वंपिं जुइमाः, झी फुक्कं व्यक्तिगतं थ्व संसार दुःखं तरे जुयावनेगु खःसा झीपिं भगवान बुद्धं कना बिज्याःगु मार्गय् पलाः थिना वनेमाः। मार्गयात कण्ठ याना जक च्वना, मार्गयात जप जक याना च्वना, मार्गयात पुजा क्वथाय् च्वना, न्हि न्हि पुजा क्वथाय् च्वना जक पाठ याना च्वना, थ्व दुःखं तरे जुइ मखु। का छगू जिं उपमा तयाः जिगु धर्म देशना जिं क्वचाय्‌का छ्वये। छु ले धकाः धायेबलय् छगू जि बरोबर धर्म उपदेश कनेबलय् जिं थ्व उपमा बी। छम्ह रोगीम्ह व्यक्तिया थ्व रोगयात निरोगी याये धकाः आः थौंकन्हय् कोरोना हे जुयाच्वन धायेका। कोरोना जुयाच्वंम्ह व्यक्ति डाक्टरथाय् वनाः क्यं वनी। क्यं वनीबलय् डाक्टरं फुक्कं चेकअप यानाः धाइ, का छपिन्त कोरोना लगे जुयाच्वन। अय्‌जुयाः थ्व थ्व वासः नये बिज्याहुँ। ला, सुथय् नयेगु वासः, न्हिनय् नयेगु वासः, बहनी नयेगु वासः थ्व थ्व खः धकाः वासः नं च्वया बिज्याइ। अनं लिपा का छपिन्त आः कोरोना जुयाच्वंगु कारणं यानाः थ्व थ्व बारे याना बिज्याहुँ। रोगं बचय् जुइगु खःसा थ्व थ्व बारे याये माल धकाः बारे याये माःगु नं छपिन्त धयाइ। अनं लिपा इनर्जी दय्‌के माल, कोरोना रोग नाप ल्वाये फे फुगु शक्ति झीगु शरीरय् दय्‌के माल। अय्‌जुयाः थ्व थ्व खाना नये बिज्याहुँ। भिटामिन नये माल, खानाया हिसाबं थ्व थ्व नये माल। का वसपोलं थें थ्व फुक्कं उपदेश न्यनाः, डाक्टरं ब्यूगु निर्देशन न्यनाः वासः नं कयाः छेँय् बिज्याइ। आः कोरोना लगे जुइ धुंकल, सतर्क जुइ माःगु खः, तर व सतर्क जुइ मखु। बारे याये माःगु छुं नं बारे नं याइ मखु। वासः नये माःगु नियमित कथं वासः नइ नं मखु। व वासः नइ मखु। व वासःयात कयाः हयाः कोरोना रोग ल्याकेत बियागु वासः, व वासःयात कयाः हयाः थःगु पुजा क्वथाय् तइ। पुजा क्वथाय् तयाः झी बुद्धिस्ट हे धायेका, व बिरामी जूम्ह बुद्धिस्ट हे धायेका। व वासः कयाः हयाः पुजा क्वथाय् तयाः सुथय् नं भगवान बुद्धयाथाय् वनाः प्रार्थना याइ। भगवान बुद्धयात स्वां धुं धुपाँय् छाइ, जाकि बजि छाइ, दीप प्रज्वलन याइ, फुक्क छायाः भगवान बुद्धयात प्रार्थना याइ। भगवान शास्ता, जि छपिन्त उलिमछि पुजा यानाच्वना, जि उलिमछि छपिन्त मानय् यानाच्वना, जिं उलिमछि पुजा सामग्री तयाः पुजा यानाच्वना, पाठ यानाच्वना, अय्‌जूगु कारणं यानाः मला गुगु थ्व वासः अन वासः तयातःगु दु, पुजा क्वथाय् तयाः ला जितः याकनं रोग निरोगी जुइमा धकाः पाठ याना रोग निरोगी जुल कि मजू? वासः नइ मखु। वासः गन? पुजा क्वथाय्। पुजा क्वथाय् तयाः वासःयात प्रार्थना याइ, भगवान बुद्धयात मखु, वासःयात प्रार्थना याइ। का वासः, याकनं जितः कोरोना रोग लायेमा, याकनं जि निरोगी जुइमा, जि याकनं सुस्वास्थ्य लाभ जुइमा, जि याकनं बलय्‌मा धकाः नयेमाःगु वासःयात मनंसि पुजा क्वथाय् तयाः सुथय् नं प्रार्थना याइ, न्हिनय् नं प्रार्थना याइ, बहनी नं प्रार्थना याइ। उइगु कोरोना लाइल कि मलाइ? व कोरोना रोगं वसपोल निरोगी जुइल कि मजुइ? नयेमाः वासः मनं, नयेमाःगु सत्ता वासःयात पुजा यानाच्वनी। बारे यायेमाःगु छुं बारे याःगु मखु। शक्ति दय्‌केत, इनर्जी दय्‌केत नयेमाःगु नं छुं नं मनं। रोग लाइल कि मलाइ? लाइ मखु, लाइ मखु। अय्‌सा कोरोना रोगं बचय् जुइत छु यायेमाल? नियमित कथं वासः नयेमाल, बारे यायेमाःगु बारे यायेमाल, नयेमाःगु नयेमाल। थ्व सकतां पूवंसा अले तिनि रोगं निरोगी जुइ। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु धर्म नं अथे खः। अय्‌जूगु कारणं यानाः छलपोलपिं सकसितं नं मैत्री चित्त तयाः करुणा तयाः लुमंका च्वना। धर्म धकाः धइगु खालि पाठ यायेत जक दु मखु। धर्म धकाः धइगु खालि ब्वनेत जक दु मखु। धर्म धकाः धइगु पति खालि नवायेत जक दु पति मखु। पुजा क्वथाय् च्वनाः घन्टां घन्टा ब्वनेत दु चिज मखु। धर्म धइगु छ्यलेत दु। धर्म धइगु वासः समान। गबलय् तक वासः नइ मखु, उबलय् तक निरोगी जुइ मखु। गबलय् तक झीसं धर्मयात छ्यले फइ मखु, उबलय् तक दुःखं तरे जुइ फइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः झी सकल उपासक उपासिकापिं, छलपोलपिं थुगुसी कोरोनाया कारणं यानाः झी झःझः धाय्‌क बुद्ध जयन्ती मानय् याये खनी नं मखु। अय्‌जुयाः छेँय् छेँय् च्वनाः छःपिं बुद्ध जयन्ती मानय् यायेमाःगु परिस्थिति नं वल। आः छेँय् छेँय् च्वनाः बुद्ध जयन्ती मानय् याःगु खःसा न्हाचः जिं कंगु फुक्कयात लुमंकाः थःगु शील समाधि प्रज्ञायात वृद्धि यायेत कोसिस याना बिज्याहुँ। फयांफतले पापयात त्याग याना बिज्याहुँ। पापयात छखे तया बिज्याहुँ, कुशल धर्म वृद्धि याना बिज्याहुँ, चित्तयात शुद्ध याना बिज्याहुँ। थ्व हे छगू हे तरिका खः झीत दुःखं तरे जुइगु, भवचक्रं पार जुइगु, निर्वाण प्रार्थना कायेगु। वसपोल भगवान बुद्धया उपदेश हे थ्व हे खः। एतं बुद्धानं शासनं, थ्व हे सकल बुद्धपिनिगु अनुशासन खः, उपदेश खः, मार्ग निर्देशन खः। का अय्‌सा थ्व धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिं याकनं याकनं हे थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः जिगु धर्म देशना थन हे क्वचाय्‌का छ्वये। साधु, साधु, साधु। दुनुगलंनिसें साधुवाद वसपोल भन्तेयात। वसपोलं त्रिसंयोग भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु दिं, बोधि ज्ञान लाभ याना बिज्याःगु दिं, महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु दिं, स्वांया पुन्हिया विषयस छाय् हनेगु, हनेगु तरिका गथे लेसा नापं वसपोल तथागतया विषयस ध्वाथुइक धर्मदेशना याना बिज्यात। वसपोल श्रद्धेय भन्ते पन्यासारप्रति बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत व सकल उपासक उपासिकापिनिगु पाखें कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना। नापं बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतपाखें नेपाः च्यानल व बोधि टिभीयात नं सुभाय् देछानाच्वना। नापं विभिन्न माध्यमपाखें स्वानादीपिं छलपोलपिं सकसितं नं दुनुगलंनिसें साधुवाद देछानाच्वना। कन्हय् नं थौंथें हे 6 ता इलय् बुद्ध जयन्तीया साप्ताहिक ज्याझ्वः कथं भाजु ज्ञानेन्द्र शाक्यपाखें नेवाः बौद्ध इतिहासय् गुइत त्वाःया म्हसीका विषयस प्रस्तुति जुइगु जुइ। नापं कंस जेठ 12 गते वैशाख जयन्तीया दिं खुन्हु सुथय् 7 ता इलय् निसें 9 ता इलय् तक बुद्ध पुजा, परित्राण व धर्मदेशना वसपोल भिक्षु पन्यासारपाखें जुइगु सुचं नं बियाच्वना। अले न्हिनय्‌सिया 2 ता इलय् निसें अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु मैत्रेय महास्थविरपाखें या मुहपासुइ बृहत् बौद्ध सभा जुइगु नं सुचं बियाच्वना। हलिंन्यंक ग्यानपुक्क फैले जुयाच्वंगु कोरोना महामारीया कारण उगु ज्याझ्वः थौं थें हे लाइभ प्रसारण जुइगु जुइ। नेपाल सरकारया स्वास्थ्य मापदण्ड पालन यासें गुइत त्वालय् पौकस्ता याना मदीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। झीसं ज्याझ्वःया प्रत्यक्ष प्रसारण छिकपिनिगु न्ह्यःने छिकपिनिगु छेँय् हे ज्वनावयेगु जुइ। जिगु धर्मदेशना, बुद्ध पुजा नापं बृहत् बौद्ध सभा ज्याझ्वः नेपाः च्यानल, नेपाः च्यानलया फेसबुक लाइभ नापं मोबाइल एप, बोधि टिभी, बोधि टिभीया मोबाइल एप, गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकस छिकपिन्सं लाइभ स्वयादी फइ। नापं जुमय् नं लाइभ स्वानादी फइ। झीगु जुम आइडी खः 86066410162। हाकनं छकः झीगु जुम आइडी खः 86066410162। अले झीगु पासकोड खः 2565। झीगु पासकोड खः 2565। छिकपिं सकसित बुद्ध जयन्ती स्वांया पुन्हिया पावन उपलक्ष्यय् धर्म श्रवण नापं पुण्य लाभ यानादीत दुनुगलंनिसें इनाप नापं लसकुस यानाच्वना। छिकपिनिगु सल्लाह सुझाव छुं न्ह्यसः या जिज्ञासा दःसा बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकय् मेसेज नापं कमेन्ट यानादी फइ। कन्हय् हाकनं नापलायेगु बचं बिसें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के, बायावनेगु उजं फ्वनाच्वना। सुभाय्।